ते भाई लोग, उड़ती उड़ती खबर आवी री जी है कि आपणे राजस्थान में हवे पासा एलियन आवी गया है। या एलियन आजा के हाई खबर नी पड़ी जो मैं। या आजा त आजा, केन पूछी ने आजा एम। वणो एलियन हुदो आ वीडियो मोकलवानो है कि तमो गलती थकी डूंगरपुर बांसवाड़ा बाजू आवी नी जाता, तो अमारा वाला डोहा है के हरजू करीन तमार जे नीचे काणो है के पेलो एलियन नीचे उतरवा वालो पोंगड़ो, एना my हरजगा लेंगा। ते तमार फाटे हाथ में आवी जाएगा। अटले भाई पुलिस के अमार अणी बाजू आवनो के एलियन ने एम केवु है मार। ते हरजे हरजे अमार वाला दीही पसे। अणी बाजू वाली पब्लिक अटले बाकी खतर एम कु। आपणे वाला भील भाई नी माने के नी, एलियन कहते ने, एलियन ने बापू कहते हूँ। आज मु है के मारे एक दोस्त पा बैठो तो, ठीक है, अनजान अतो, नवी नवी दोस्ती थाजी थी। एने ऊपर फोन आजो। यो हूँ के खबर है? मतलब कि बात है अटले मतलब कि गजब ने मोटी मोटी एम। पहलो केजू, अरे जी आपणे पेली थार गाड़ी है नी, ये थार गाड़ी जी वो भाई लिवावे, एने आल दीजेगा, एम केजू। अना पसे जी जेसीबी है के, ये जेसीबी वो फोन आजो तो मैं माथे, एने आल दीजेगा एम। नी पसे एक फेटी स्कॉर्पियो है, ये स्कॉर्पियो भी आल दीजे, एक भाई लिवावे है एने। मो यार विचार करी गयो यार, अटलो अमीर दोस्त, मारे तो यार मतलब कि किस्मत उगड़ी गयो। अणा हाथे मारो दोस्त थे जाए तो गजब एम। असी कर मैं पासो फोन आजो एने माथे, ठीक है, यो पासो के जी आपणे विमान हतो, ये विमान एक फेटी भाई आवे, एने आल दीजे। हाँ, ये भी बरोबर। तो पसे पासो के एक हेलीकॉप्टर है, ये भी आल दीजे पहला न, पासो एक दोस्त आवे, एने आल दीजे। हाँ, ये पाछो हेलीकॉप्टर भी चलवे। हूँ बात है गजब, अटलो मोटो आदमी बनी गयो। पसे मैं एने एम पूछ्यू, यार, तो अटला था पैसा कमाणो के हो, अटलो मोटो आदमी है, ने जो रोड माथे बीरी जो मैं हाथे पासो एम। यो हूँ के खबर है? अरे वाल भाई, मो अटलो मोटो आदमी तो नहीं, आ खाली मार रमोकड़ा नी दुकान है, मो खाली रमोकड़ा वेचूँ, आ थार गाड़ी ने स्विफ्ट ने पसे आ स्कॉर्पियो ने हेलीकॉप्टर ने विमान ने, ई हत्ता रमोकड़ा वाला नहीं, तो हूँ नाना नाना रिमोट वाला, ई सब हूँ एम। अरे यार, शिट। आज हवार हवार में वेलो 5 वागे है के एक दोस्त नो फोन આવી गयो माथे। यो एम के आन्यो एक सुरी रोड माथे ऊभी थारी छे तो जल्दी आवे एम। अरे यार, मु तो यार जोर खुश થઈ गयो एम। पसे यो हूँ के खबर है? अरे मारा भाई, 10 रुपया बीड़ी लई आवजे हाथी है। मार कांशी दिमाग में ये खबर नी पड़ी, 10 रुपया बीड़ी ही मंगावे एम। मैं पूछ्यू बीड़ी हूँ कमी? अरे यार, तो लीतो आवजे जल्दी, सुरी ना जा, जल्दी आवे, बीड़ी लईने आवे एम। ते मु गयो दुकाने पासे, वेले वेले दुकाने खोल नाखी। दुकान खोल नाखी એટલે 10 रुपया बीड़ी लई दीदी, स्पेशल ने माचिस लई दीदी। लईने गयो और अप्पू गाड़ी लईने दबाईने गयो इन दोस्त पासे। दोस्त पासे गयो, पहले तो बीड़ी लीधी, ठीक है। बीड़ी पाईने डायरेक्ट डब्बो लईने जातो रह्यो डबले। डबले जाईने पासो आजो। मैं इने पूछ्यू, भाई सुरी के है? के सुरी है? कपूरा तो कहतो ने 5 वागे सुरी है जी है। अरे मारा भाई, मारे प्रेशर नी आवतो तो बीड़ी नी थी, એટલે તે પાસે બીડી મગાવજી હતી એમ કરીને। अरे अणी दुनिया में अटला दोस्त बेवकूफ થઈ ગયા है नी, तमे मु हूँ कहूँ एम, प्रेशर बले बीड़ी मगावजी। मु आजो सुरी बले दौड़तो दौड़तो। गजब यार एम।